आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे ह संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, हमर गांव डहर फेर बादर शुरू हो गे हवे, अउ हमन हमर गांव के सरी डबरा कथन, ओ डहर हमर खेत हवे, त लुए 2-3 दिन हो गे हवे, अउ ओमा पानी घलोक हवे, अइसे लागत हे, अउ पानी गिरही त फेर हमर धान ह बिगड़ही ककु लागत हे, पता नहीं पानी गिरत हे कि नहीं गिरत हे, कि इसने उलझिक्का बादर हे। अउ एदे देखत होइहा, दाई हा पाछू ती बूता करत हे। चला, का बूता करत हे तेला कैमरा ला पाछू करके दिखात हों। त दाई हा एदे मोर बर धान बोझा रस्सी बरत रहिस हे, काबर कि अब धान डोहरई के सीजन आ गे हवे। अउ एदे जेन आप मन ला हाथ म धर के दिखात हों, ए हरे तेन पटुआ के रस्सी ए। आप मन ला पहिली भी बता रहे हों पटुआ के बारे म। त अब तो धीरे-धीरे नंदावत जात हे पटुआ ह, नइ बोए असन करें। त एदे हा जुन्हा लुगरा के रस्सी बना हवे। अब ए हा मतलब मजबूत हवे, नइ टूटे हाय ताय, कतको जुन्हा लुगरा के आती होले, जब तक ए हा नइ खिया जही। अउ एला एक बार पानी म बोरब दुनों रस्सी ला धान डोहारे के पहिली, अउ दिन भर बोरब त हाथ ह करलाही, कच्चा रही, त एक बार बोरब त मतलब एहा नइ सरके। त आप मन के गांव डहर का का के रस्सी बनाथा धान बोझा डोहारे बर? अउ नरियर रस्सी के हा हाथ करलाथे, काबर कि ओहा पातर रथे, अउ एहा थोड़किन मोटा हवे। अउ ममा दाई हा घाम तापत तापत चौर ल निमारत, मतलब एमा के जेन कचड़ा हुआ हे तेला, तहाँ तो कल कुटवा के लानेन तेन चौरे, तहाँ धान भूसा तो नइ हवे, बदौरी घला हवे एमा एक दू ठी। अउ संगवारी हो, एदे कल बीजहा आलू ला रहेन, तेला बगरा दे हन, काबर कि बोरीच म रथिस त जानत तो हा कि प्लास्टिक बोरी म हवा नइ पाए त सरत रहिस हे, त ओखर साथ साथ म सरथे। त जेन एदे रखिया टाठा दिखत हे, तेन हा पहाड़ी आलू ए, अउ एहा लाली आलू ए। अउ संगवारी हो, एदे मोर दाई हर हमर घर के कोठार म लगावल बिही खात हे, देख सकत हे, कतका सुग्घर दिखत हे। आप मन ल लिघे म लेज के दिखात हों, ये दे बढ़िया पाक गे हवे। त आप मन के घर बारी म आरा टाठा म, भर्रा भांठा म लगा रथा बिही पेड़ के नहीं, एदे लगे हवे, त एला हमला बिसाए ल नइ परे, नइ तो बाजार हाट ले बिसा के खरीदे ल खाए ल पड़थे। अउ एदे मोर भांचा मन खात हे, एहू ह बढ़िया पक्का हवे। त एह बढ़िया ताकती चीज ए, मतलब बिहन्ने बिहन्ने खाली पेट खाए म। अउ जादा खइही त तो मतलब उसियाथे कच्चा कच्चा, अउ मतलब पेट घलोक ह बिगड़थे। जइसे पेट बिगड़े रही तेखर पान ल खइही त बढ़िया ठीक हो जाथे, झरत रही पेट ह त। त आप मन के गांव डहर किस रुपया कीमत हवे बिही के, जइसे बाजार वगैरह ले खरीदत होइहा त? दीदी हर चूल्हा के नेह दे हवे, त आप मन के गांव डहर अइसन हे माटी के चूल्हा बनाथे कि नहीं? हमर गांव डहर तो ना गैस सिलेंडर हवे, ना हीटर हवे, ना इंडक्शन हवे, ना का बोलथे मिट्टी तेल म जलाए वाले चूल्हा हवे। त एहा मतलब बिना पइसा के आय, एला बसत माटी ला खन के, फिजो के, अइसन हे बनाए ला पड़थे। त काखर काखर घर अइसन हे चूल्हा बउरथा, एमा जइसे सेना होगे, लकड़ी होगे, ढो दइहा, तहाँ आगी बर जही, तहाँ फेर भात साग चुर जथे। अउ मतलब एहा घर बउरे बर ए, अउ बड़खा बड़खा काम होथे, जइसे दसगात्र होगे, छट्ठी होगे, नहावन होगे, त ओखर बर ईंटा के चूल्हा बनाए ला पड़थे, बड़खा चूल्हा। पहिली मतलब अइसने माटी के चूल्हा बनात रहिन हे, फेर अब आदमी के जनसंख्या बढ़त जात हे, त ईंटा के बनात हे, नहीं तो चूल बोलथे तेन। आप मन तो देखबे करे होइहे एकाक ठी वीडियो म, नहीं तो जब बनाही चूल, त मैं आप मन ला दिखाहूँ किसना होथे तेन ला। मतलब एक साथ चार पांच ठी बर्तन चढ़ा सकत हा। त अभी एहा बढ़िया चिकनावल नइ हे, चिकनाए के बाद एहा लिपाही। एमा एक ठी भांड़ा बर्तन चढ़ा सकत हन, अउ कोनो ह दुकलवा चूल्हा रथे, तेन म दू ठी बर्तन चढ़ा सकत हन। अउ संगवारी हो, एदे हमर घर के जेन चिरपोटी पताल खा रहे हो, तेन हर एदे पाक गे हवे। त एला हमन बढ़िया भूंज के, पानी म धो के, धनिया अउ हरियर मिर्चा के साथ म पीस के चटनी बना सकत हन, नहीं तो सूखा मिर्चा म पीस सकत हन, नहीं तो का बोलथे, बिना धनिया मिर्चा के, बिना लहसुन डाले। अउ एहर मतलब बड़खा पताल ए, मतलब टमाटर एहू ह पाके ला शुरू हो गए हे इक्का दुक्का। नहीं तो मछरी हवे तेन म साग रांध के खा सकत हन, नहीं तो झोझो बना सकत हन। एदे कांच के लोटा म पानी रखे हन, भांचा मन हंसिया रखे हें, अउ नरियल हवे, अउ एदे दोना म सरई पान के दोना बना रहेन, सिखन म सील के, तेन म धूप हवे, मतलब जेन ला कच्चा रथे त लासा बोलथन, ओला सुखा के बाद धूप कथन। एहा सरई के लासा ए, मतलब धूप ए। एमा शक्कर मिले हे, गुड़ मिले हवे, अउ नरियल के छोटे छोटे टुकड़ा, मतलब टूका। त जात हन हमन होम धूप देहे ला, काबर कि होम धूप देहे ला जरूरी रथे। सरई डबरा कथे तेन डहर, ओ डहर ददा ह गे रहिस हे देहे ला होम धूप, लुए ला शुरू करिन त। त आप मन के गांव डहर इसने होम धूप देहे ला शुरू करथा कि नहीं? त चला हमन जाके दिखात हन कोन जगह के ला लुए ला शुरू करब आज। यहाँ आ गे हों खेत जहाँ, जेन म के धान ला लुए ला आज शुरू करब। त एहा एदे होगे हवे लुअऊ, अउ आधा डहर एदे हरियहू दिखत हे, ओहा अउरे धान ए। अउ इसे आप मन देखत होइहा त एखर पान ह हरियहू दिखत हे, लेकिन लुबो त एक दू दिन सुखाही त ठउका पाही, काबर कि पूरा सुखा जाही त जादा खरा जाथे, तेन म धान हर कुटिहा त टूटथे, चाउर ह टुकड़ा टुकड़ा हो जाथे, अउ मिसे घनी मतलब जादा पैरा ह टुकड़ा टुकड़ा हो जाथे, त धुके म परेशानी जाथे। त आप मन के गांव डहार जैसे अलग-अलग पारा मोहल्ला डहार खेत रथे, त अलग-अलग होम धूप देथा कि नहीं? हमार खेत सरई डबरा, गोरा झोरकी अउ खुद जेन जगह ला रथन, तेन जगह ला कर्मा डांड़ बोलथन, त मतलब तीन जगह होम धूप देहे ला पड़थे। अउ तीनों जगह अगरबत्ती, नारियल, धूप, चौर, लोटा म पानी लगथे अउ मुठिया बांधे ल लगथे। त आज मुठिया बांधब। भांचा मन सेना म आगी ले आ हवें अउ अगरबत्ती घलोक ले आ हवें। संगवारी हो, एदे ददा हर धान ला लुए ला शुरू कर डाले हवे, काबर कि पहिली मुठिया बांध लेही, तहाँ होम धूप देही, तहाँ फेर मौसी, दाई, दीदी मन आही लुए ला। अउ ए मुठिया ला का बोलथे, छिंदी चाहे पटुआ चाहे लुगरा के रस्सी म नी बांधे, एला लटकाना, नहीं तो इसने पार म ही मजाम रथे, तेन म बन म बांधथे। अउ एदे मुठिया बांधे के पुरता ददा ह धान ला लू डाले हवे। अउ एदे बन ला लू के ले आ हवे, त अइसन ही बन म मुठिया ला बांधथे हमर गांव डहर। त आप मन के गांव डहर अइसन ही मुठिया बांधथे कि नहीं, कि नारियल के होगे रस्सी, चाहे पटुआ रस्सी होगे, चाहे लुगरा के रस्सी, तेन म बांधथे, मुठिया बांधथे। त ददा ह नरियल ला नउहावत हे, मतलब शुद्धिकरण करवावत हे। अउ अग्निदेव अउ मुठिया ला शुद्धिकरण करवा डालिस, त चाउर म दे देवी देवता मन ला सुमरत हे कि मतलब बढ़िया धान होइस तेखर ले, काबर कि देवी देवता मन के आशीर्वाद बिगर धान पान ह बढ़िया नइ होय, बढ़िया पानी कांजी नइ गिरे। एदे अर्जी ध्यान लगावत हे ददा ह। अब ओखर बाद नरियल ला फोरही। ददा ह एदे नरियल के फुतका ला उकालत हे, काबर कि नइ उकाले रही त फोरई म अब्बड़ बेरा लगही। त पहिली हंसिया म उसने उकाल लेही, त एदे पथरा हवे तेन म फोरही त जल्दी फूटही। तहाँ फोरे के बाद धूप, गुड़, शक्कर मिंझरा हवे तेन म नरियल के टुंका ला छोटे-छोटे मिला के हूम धूप देही अउ अगरबत्ती जलाही। अउ नरियल ह दे फूट गे हवे, अउ घोलहा निकलिस हवे नरियल ह, त खाए के लइक नइ रह जही। बस हूम धूप देवाही अउ अगरबत्ती जलही। अउ संगवारी हो, एदे ददा ह अभी नांगर ला खड़ा करे, काबर के हूम धूप देवत हे, मुठिया बांधत हे त। अउ देखे रहे होइहा कि पहिली कतका एमा जंगल भदरा टाइप बन रहिस हे, ढेखरा बन, तेला नींदे हन ददा साथ जुर मिलके, अउ फेंके हन। तहाँ एदे एक बाहा अभी पूरा नइ जोता हवे, गाभा मारे ला बाँचे हवे। एला दू तीन बाहा जोते ला परही, अउ अगर ढेला बाँच जही तेला फोरे ला परही, दतारी मारे ला परही, ता जाके आलू लगाबो। अउ एदे हमर अंगना म आज फेर झूरी मछरी झुकावत हे, त कोन कोन मन ला झूरी मछरी बढ़िया लागथे, एला बड़का टमाटर मतलब पताल म रांधही, नइ तो अमटहा रांधही, नइ तो चिरपोटी पताल आप मन ला देखाव तेन म रांधही। अउ एदे कल जीरा लाए हूँ, तेला सुखो हे, एक पाव ला 100 रुपया लगाइन हे दुकानदार मन। अउ खड़ी मसाला, एहर मसाला नो हे, धनिया हे, धनिया फर। त एला घर म लगा रहेन धनिया, तेन ह फरे रहिस, तेला सुखो के जतन दे रहेन। हल्का फुल्का झिझरी होगे हावे, तेला मिला के पीसही, सुखा के बाद आगी म करहिया म कउल के। अउ ए जहा चेंच भाजी घलोक सुखात हे। अउ मिर्चा हा 300 रुपया किलो पड़िस हे, लेकिन 1 किलो नइ हवे। त संगवारी हो, एदे हमर रस्सी डोरा तैयार होगे हवे, संजोरा होगे हवे। दू ठी सूर अउ दू जोड़ी रस्सी, मतलब दू दू ठी बोझा लाबो भांचा मन साथ। अउ मोर संगी मन चले गे हवे। त आप मन के गांव डहार सूर म डोहारथे कि नहीं, एला सूर बोलथे। कई झन मन एदे लोहा के, मतलब राड के खूंटी गड़िया रथे, त कोनो मन लकड़ी के बना रथे। त आप मन के गांव डहार कइसनहा बना रथे, जरूर बतइहा। अउ एहर एदे, एहा छोटे सूर ए, एला साइकिल नइ तो जइसे फटफटी, जेला बाइक भी बोलथे, तेन म लाही, त वहू म बढ़िया बन जाथे। त संगवारी हो, एदे मोर भांचा साथ जात हन हमर संगी घर के म धान डोहारे ला। त अइसन हे, आप मन मदद करे जाथा कि नहीं? हालांकि हमला बनी देही, फेर अइसन हे, सीजन आथे त सब एक दूसरे म मदद करे जाथन। जइसे हमर डोहरई लुवई रही त ओहू मन आही हमर म डोहारे ला। ए भांचा मन आसो के साल म कई दिन ले डोहार डाले हे, अउ मोर आज शुरू दिने पता नहीं कइसना लागत हे, का करत हे, काबर कि शुरू तो बढ़िया कभी आहूँ, तहाँ करपा ला उठाहूँ, फिर बोझा बांधहूँ, ओखर बाद लाहूँ, त शुरू के लवई ह जादा दिक्कत जाथे, तहाँ सिज जही, तहाँ तो पूरा सीजन भर डोहरवा लेवा, जब तक के धान नी सिराही तब तक के। अउ का बोलथे, हमर डहार रबी फसल नी लगाए, हमर गांव डहार पानी के कमी हवे, त अगर रबी फसल लगथिस त मतलब 6-6 महीना बाद मतलब खांध सिज जाथे, लेकिन रबी फसल नी लगे त साल भर बाद डोहरई होथे। अउ जेखर डहर रबी फसल लगथे तेन मन हर 6 महीना बाद मतलब धान के काम करथे। संगवारी हो, एदे घर के खेती ला करे ला पड़थे कथे नहीं, एक ठे कहावत छत्तीसगढ़ी म। त उसने ए बेचारा ह काम करथे अउरे जहा। त अभी हमर गांव म चलत हे धान लुवई डोहरई के समय तैयार हवे, जेन अभी चड्डा पहिरे तेन ह, अउ बाकी तो घरे म काम बुता। अभी दे जेन हाथ लइया करत हे तेन हर घर गोसइया या खेत गोसइया। एदे बोझा बंधा गे हवे, अउ लगभग मोर लगाए पाँच झी सुरहार होबो। अगर आप मन धान डोहरवाए चाहत हुइहा त कमेंट करके बतइहा, तेन जान में है इखर नंबर दे दहूँ। इमन ठेका लेथे। संगवारी हो, एदे हमर सबो झन के बोझा बन गे हवे, लगभग 10 ठी बोझा। तीन झन संगी मन पहिली एक बार लेग गे हवे, अउ हमन भांचा के मन साथ एहा पहिली ए। संगवारी हो, एदे देख सकत हा, अइसन हे छेद थे। अइसन हे उठाथे। एदे मोर संगी मन, महूँ ह अइसन हे उठाहूँ अभी। त आप मन के गांव डहर अइसन हे उठाथे कि नहीं? एदे मोर जतका संगी साथी हे सब मन। संगवारी हो, अभी 2 बज गे हवे अउ अभी हमर एक ठी खेत ला डोहार के लमरा हन। अभी एक ठी ह सइघो बाँचे हवे। अभी थोड़किन नाश्ता पानी करब, मतलब का बोलथे, पोहा वगैरह, नहीं तो सोसाइटी वाले चना जानबे करत होइहा, बढ़िया नाश्ता बन जाथे, त बढ़िया सरकार ह हमर मदद कर देथे। नहीं तो नाश्ता बर कुछ मतलब मुर्रा, नहीं तो मिक्सचर बिसाए ला पड़ जाथे, नहीं तो कुछ नाश्ता बनाए ला पड़थे। त दे सब संगी साथी मन दे डेचकी मा पिए बर पानी हवे। अउ ए भाई मन हवे मोर पाछू मा हे तेन मन मिट्ठू नवागांव ले लगभग 10-15 किलोमीटर दूरिहा होही। त आप मन के गांव डहर अइसन ही मदद करे बर अउरे अउरे गांव ले आथे के नहीं? त संगवारी हो, आप मन ला मोर ले बताए बर गलती हो गे रहिसे, काबर कि चना पोहा नो हवे ना, देख सकत हा, ए हरे भजिया, अउ ए हरे बड़खा पताल, मतलब टमाटर के चटनी, साथ म हरियर मिर्चा अउ धनिया हवे हरियर। त पांचों झन बर दे पांच ठी कटोरी म हवे चटनी, अउ एदे देख सकत हा भजिया म लाल भाजी मिले हे, धनिया मिले हवे, प्याज मिले हवे। त आप मन के गांव डहर अइसन हे नाश्ता बर बनाथा कि नहीं बनावा? काबर कि नाश्ता कर डालथन त थोड़किन शरीर ला अलग ताकत मिलथे। अउ मतलब फेर ओतके कन बूता कर डालब अभी। अउ अगर नाश्ता नहीं करब त मतलब जांगर ह जादा नहीं चल पाही, अउ मतलब छोटे छोटे बोझा ह धरब। त जेन मन ला खाए बर होही त आ जावा संगवारी हो। देख सकत हा एक कांवर मतलब सुर धान बर तीन तीन चार चार झी धान लेहे बर आ हवे, सोच सकत हा। त एला मतलब चार पांचों झन डोहारे हन, त एतके ह बांच गे रहिस हे, त सब झी मतलब सुर रख के आथेन, त हो धरत नहीं बनथिस। अउ तेखर कोखरो मन ह उदास मत होए करके साइकिल ला रख के आहन, अउ एदे थोर थोर धरे हमन। एला बारीक बारीक मतलब चलावत जाबो साइकिल ला। त आप मन के गांव डहर अइसन हे साइकिल म डोहारथा कि नहीं? त संगवारी हो, जेतका दूर तक साइकिल ह चल देथे, त बढ़िया सहूलियत हो जाथे खांद के, नहीं तो खांद बोह के लाए ला पड़त रहिस हे पहिली जमाना म। अभी भी लाथन हमन।